फिर तू प्यार नसल बड़ी हां तू हम प्यार करवा दी ऐसन तैसन हमके समझ ले बड़ी घोर में बोलो कि एकदम सुने तो करतरी आराम लागत है आपको कि ना छोड़ दे काम तमाम हो गई। अरे बाप हो बाप हम बाजारे गई रहनी हमी कि हाँ जाए बर बाजार को लेके और इतना ही हरामी लड़की बिया कि घर में ये सब बोला के काज नहीं कहिए से ही चलत रह है कर तनी अब ठीक आता ना तो ये कहत रही त आपको बेकार लागत रहे। हेलो तोहरे की कॉपी से हम का कहनी हो। हेलो हाँ हेलो एक खाली में ना बोलल जाला बोला कबे न कहनी है कि आव घरे घरे केहू बा ना ल तेरे के अभी का कहनी है तुरंत कि घरे केहू नहीं कि आव घरे ठीक बा आओ तनी का ठीक बा तनी मैं तू बुलाओ तारू तो आओ जल्दी तनी आओ आज से तो ठीक होई बा, बा जल्दी गुरबे आओ बाजारे तनी। तो कुछ ले ले आई हां ले ले यो कल लेके आइब तू हमेशा तो लेके आवेला कहला कि लेके आइम लेके बहने क देबेला कि कब फूट गोल त टूट गोल त गिर गोल ये कुछ तो करब खाली ते तरिया जी तो हां हमरा से मत पूछो तार जन मन तो लेके आई है ठीक बा ठीक है ना। हाँ ठीक बा जल्दी आवा जल्दी ठीक बा जल्दी आओ तनी ठीक बा पता ना काहे इतना मतलबी हो गइल बाड़न पहले एक बोला पर दौड़ के चले अब देखो 10 बार कहत एक ही बात 10 साली पूछियो ना कि आई कि ना आई ना मतलब के हमारे ना मतलब के प्यार करलन मम्मी कहने कब आया मत जाओ जल्दी तो फिर दिक्कतें हो जाए जाओ तनी अरे बाप रे बाप तो पैर जानता तू आवेला बहरी से हमरा बहुते डर लागेला हो कहीं देख मत बगल में चाची बड़ी मत देख न दिक्कत हो जाए ना दिक्कत होई ना केहू देख ली तो छुपा रुस्तम कब से करबा क्या करी बोला छुपा रुस्तम ना करी बियाह कली बियाह कर लियल जाई तो ओकर समय निकाल के ना अब का समय बुढ़ा जो तब समय आई का तहार हमार से भाल बाटे का करी घर और परिवार के राजी से न कल जाई राजी के बात नहीं के देखो हम ही कहतन कि ऐसे तो कभी केहू राजी होई ना ना तो फिर भी थोड़ा कहे के पड़ी ना में देखो कास्ट तू अलग बड़ा हम अलग बानी हां ये तो बात ठीक बा बा घर के आदमी मान ना मानी सड़ दे हमरा बहुते डर लागता मिलन जुलन हमनी के बहुत दिन से हो रहल बाटे हां ये तो आ बात तो बा। आजकल के लड़का में टाइम पास हो जाता ना तो ना हो तरह से बियाह हुई तो तारा बुरा ना लगी ऐसे ना कि भाई तोर तो जौन काम रहता तू कर ले बड़ा हां ये तो बात बा ये तो बात बा मोरा देखा कि ना ऐसा मत बोला पानी हो कि शादी निकल के मंदिर में कर लेवल जी भाग के आखिर कोई से घर के परिवार राजी ना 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 ऐसा ना हो सकेला ऐसे कि देखो हमनी के गांव बहुत खराब हटे हमनी के जान से हमनी के माई बाबू मार देबे कि हमके बियाह नहीं करा सकत आखिर हमनी के तो इतना प्यारे बा कि शादी कल जरूरी बा हम तारा बिना रह नहीं पी सकत कैसे का करी हमरा कोनो उपाय नहीं कहे कि देखो हमार माई न बहुत खतरनाक है और पापा भी उ लोग जान से मार दिहन जबकि हमारा मन पसंद के लड़के से कभी शादी नहीं खंजा करा सकत समझ गेलो ना हम तारा बिना रह नहीं पी सकत न ई तारा मालूम बा न तो हम तारा बिना रह ले तब तो सोच आखिर का कर जी हमनी के कर विषय में बोला अब तो हमरा कुछो नहीं के बुझाता कि हम का करे ऐसे कि हम जानत नहीं देखो भाग के शादी कर जाई तब रास्ता तो ये बा तो लड़ लेबा दुनिया से ना तो दुनिया से लड़ल जी ना का कर जी जब शादी कर लेवल जी तो दुनिया का करी भैया से कहनी लड़े के तो पीछे हट गइला छोड़ के भाग गइला तो दुनिया से का घंटा लड़बा तो दुनिया से नहीं के लड़ सका शादी करके दुनिया के सामने आ जाएगी का कर दिया छोड़ दुनिया ज्यादा से हटाओ यार हमरा तो कुछ समझ में नहीं आवत कि हम का करी कहीं एकदम जिंदगी झंड हो जाई तारा बिना तारा बिना हम रह नहीं सकते बड़ी बाजारी में गर्मी होत रहल की के हरे अरे बोल के ह के हाजी के बोला बोला के मिलत नहीं हम ढेर दिन से देखत रहनी हम आखिर इनका रहन ढंग हमके ठीक नहीं खे लागत ई के है काहे न के बोल माई के है जी बताई ती माई हम इनके से प्यार करी ना प्यार करिला ली सुन लियो माने हम बाजारे ओने गइनी ह त तू घर में बोला के पियरवा सल बड़ू प्यार करतारू हैं देखो कहत रहनी है ना आ तहर खराब लागत हिम्मत कैसे भइल हमरे घर में आवे के हमरे घर में हिम्मत इनका मर घर में घर में से निकाल दबा के मुंगा दे बाबे जान रही कुछ कर दे बाकी इनके छोड़ दे माई। खाए के छोड़ दी खाए के छोड़ दी ई बतावी कहे से तोरी बताओ हई कहत रहल हिय चाची जी छोड़ दे चाची जी मारे चाची जी के तो हिम्मत भला हमरे घर
चल है ना बैठ रे छोड़ दे मारे के नहीं थे लगाता होके हम इनका कैसे गांव के आदमी के ऐसे सुनो हाथ छोड़ा प्यार हाथ छोड़ा करी मत घर के दबा दे बाबे शादी कर चाहते हैं, ठीक बा हम प्यार करना शादियों करब शादी करबा त ई बतावा कि अबे टोला महल्ला जानी त का कही बढ़िया क्या करें जब हम राजी बनी देखो हम ना वैसन हई ना सुनल चाहे नी ठीक ना शादी करे तो हम राजी और तू का कही हो माई अम्मी इनका संग बहुत खुश रहा माई मैं ब्याह करा दे इनका संग आखिर तुम्हें कहीं ब्याह न करे बे माई करा दे देख हम सुनल नहीं चाहता नहीं गांव के ताना ठीक ना आ ऐसा में लोग जाना ताटे कि कितना उन्हें में हम इनका बिना ना रह सकी ना हम इनके से प्यार करम और इनके ना से रह शादी ना करम। ना छोड़ दे जी अब करा देती अब नाम लगाता का तू भाग जा तू भाग जा प्लीज माई छोड़ दे माई ठीक है छोड़ दे भाई यह ना करे तू भाग जा जैसे तू भाग जा पकड़े क्या मार के लिए तू क्या मार के लिए प्लीज तू भाग जा जैसे भाई भाई ना माई देख कोनो बात नहीं के दूसरे में का गलती निकाल के वो तो भाग गइल ना ई त बिया ना लगे वो दीवाना हम पानी माई ना मारे ना ई बता हम ई को माई एकदम ना अपनी मां बड़ी पिया से बड़ी तो फिर के भूत उतार दी करे खराब लागत है आप और मैं सोचे के नहीं के हम बेटी के रह दहिया सामिन का नखरा देखत रहनी हम चुप और प्यार कर देखत नहीं कि कितना प्यार करेली हमके ऐसन तैसन बुझल रहली हो अरे हम ना वैसन है ना हम सुनल चाहे नहीं वैसे में आज घर में बोला के प्यार करत रहली हो जानी दो आ मान तनी कि छोड़ देले रहती तो कहीं लेके भाग जाई और ना आदमी एथु करी आ देखी तो घर से बढ़िया घर ही में खत्म कर दिहानी ना केहू जानी ना कुछ और आराम से रहम भले 10 दिन रोइबे ना कर आ रोवम काहे खाती के कौन निमन काम कइले रहियो अभी की का करी अब ले चलिए करी करत रहिए हम एगो काम कर चले के अंदर रख आ ले जाके भोरे में आ गंगा जी में डाल दिया जी पकड़ चल केहू जनबो ना करे और सुन ले ई बात बाहर पता ना चले के चाहिए ना चल